अगस्त म्हीने जेह्ड़ा हाड़ आया हा, दरेआ चन्हां दे उरले पासै जेह्ड़ा गड़खाल एरिया ऐ, ओह् बन्न पूरा टुट्टी गेआ। पूरे इलाके च पानी फिरी गेआ। मते सारे लोकें दे मकान जेह्ड़े हे, ओह् डिग्गी पे, जमीनां तबाह होई गेइयां, अद्धी कोला ज्यादा जमीन गै रुढ़ी गेई, फसलां तबाह होई गेइयां। अजें धोड़ी ओह् डंगा निं बज्झेआ। मंत्रियें सारें चक्कर लाए, डिप्टी सीएम ने लाए, सतीश शर्मा होरें लाए, एमएलए साहब ने बी छे सत्त चक्कर लाए, सीएम ने बी दिक्खी लेआ, होआ कक्ख निं अजें धोड़ी। एह् हून डीसिल्टिंग होई परसूं, सलाल प्रोजेक्ट दे बिच पानी फिर छड्डेआ। कल परसूं पूरा पानी गड़खाल एरिये च फिरा दा हा। कनक लोकें लाई दी ही, कनक परतियै तबाह होई। पैह्ले आह्ले जख्म नेईं भरोचे दे ते हून नमें परतियै थ्होई गे। सारा पानी जेह्ड़ा ऐ, ओह् इस बक्खी फिरेआ। एह् विजुअल तुसें में दस्सन लगा, एह् जेह्ड़ा हून पानी आए दा, ओह् बी हैन, ते एह् पिछले जेह्ड़े मकान रुढ़े दे, डुग्गे दे, जेह्ड़ा पानी पैह्लें फिरेआ, एह् दोए विजुअल न। एह् सानूं भेजे दे न, इक ते घारी होरें भेजे दे न परगवाल तों, दूआ शौकत अली, बशीर अहमद ते तरसेम होर पंच ते सरपंच न उत्थूं दे, कश्मीरा सिंह। इं'दा एह् आखना ऐ कि डंगा जल्दी कोला जल्दी त्यार होऐ, पूरा बंद बनाया जा उरली साइड दा, कि जेह्ड़ा बिच बिच पानी छड्डा दे न, ओह् परतियै ग्रां च निं बड़ै। अगस्त म्हीने च पूरे दा पूरा बंद जेह्ड़ा रुढ़ी गेआ, और रुढ़ेआ बी केह्ड़ी बजह कन्नै हा कि मैक्सिमम जेह्ड़े उत्थै क्रशर लग्गे दे इलीगल माइनिंग दी बजह कन्नै खड्डे ज्यादा होई गे, पानी जिसलै तेज बहाव कन्नै आया ते सारे दा सारा बंद जेह्ड़ा ओह् लेई गेआ। इक नंबर सूहे दा जिसलै तुस अंदर जंदे ओ, गड़खाल कोला पैह्लें कम्म शुरू होआ ते अग्गें तक्कर लोकें दी जमीनां गै अद्धियां रुढ़ी गेइयां। पूरे दा पूरा पानी लोकें दे घरें च पेई गेआ, मकान बी डिग्गी पे। तुस दोए विजुअल दिक्खी सकदे ओ, इक ते परसू दा जेह्ड़ा इसलै पानी परतियै आया, ओह्दे कन्नै फसल तबाह होई, इक पराना जेह्ड़ा पैह्लें जख्म भरोचे नेईं ही, दूआ फिर फसल तबाह होई। हून गै कनक राही लोकें उत्थै, पर इस बक्खी एडमिनिस्ट्रेशन दा कोई ध्यान निं ऐ। और लोक आखदे न कि इक बक्खी तुस वैटलैंड आस्तै बोर्ड लाई जा दे ओ, दूई बक्खी लोकें गी बंद निं बनियै देआ दे ओ, पानी फिर परतियै आई जा दा ते जाना ते जाना कुत्थै ऐ? इस बक्खी लोकल एमएलए मोहन लाल होरें गी, जेह्ड़े मंत्री न, पीडब्ल्यूडी सिंचाई मंत्री न जेह्ड़े, उ'नें, डिप्टी सीएम सुरेंद्र चौधरी और कन्नै सरकार दे कन्नै कन्नै एलजी एडमिनिस्ट्रेशन गी थोह्ड़ा ध्यान देना चाहिदा, ताकि एह् पूरे दे पूरे इलाके दे किसान जेह्ड़े न इसलै अगर इ'यै कम्म रेहा ते ओह् भुक्खमरी दी कगार पर पुज्जी जाणगे। साथियो, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार, तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। हून दूआ वीडियो तुसेंगी दस्सने आं, एह् ऐ पंचायत दन्ना जलारा, वार्ड नंबर 2, ग्रां जलारा ते मिडल स्कूल ऐ, एह् ऐ सदियें दा म्हल्ला, सैदियें दा म्हल्ला, चौकी चौरा च पौंदा। इत्थै 3 कनाल जमीन जेह्ड़ी ऐ, एह् दित्ती ही इक परिवार ने कि स्कूल दी जगह आस्तै। ग्राएं पिंडें च पैह्लें इ'यै होंदा हा कि सरकारी जमीन जेह्ड़ी, ओह् आखदे कि तुं'दे घरा दे कुसै गी नौकर करगे, कीता कुसै गी निं। ओह् जेह्ड़ी ऐ फैमिली, ओह् आखदी ऐ कि 3 कनाल जगह च साढ़ा स्कूल बने दा ऐ। केई बारी असें अपना प्रोसेस शुरू कराया, मिड डे मील दा कम्म हा पैह्लें, ओह् नेईं थ्होआ हा, ओह् बी हून बंद होई गेदा। ओह् चांह्दे न घर चा कुसै इक बंदे गी, जेह्ड़ा पढ़े लिखे दा, ग्रेजुएट घरा दा जागत ऐ, उसी उत्थै स्कूल दे बिच पीएन गै लाई ओड़न, जां ते बनदा ते टीचर गै लाना। लेकिन 3 कनाल जमीन अगर स्कूल गी दित्ती ऐ ते उसी फोर्थ क्लास बी लाई सकदे न इक सरकारी नौकरी। मैक्सिमम जगहें पर ऐसा होआ ते अपील कीती दी ऐ उ'नें मंत्री सतीश शर्मा हुंदे कन्नै कि इस मसले गी ओह् टेक अप करन, जेडईओ चौकी चौरा कन्नै, और इस फैमिली गी बी इंसाफ मिलना चाहिदा। एह् उ'नें फोटो भेजे दे न, एह् स्कूल दे न। ओह्दे बाद च इक होर फोटो आए दे न कि दाता औतर देव स्थान ऐ, एह् ऐ ब्याल बरादरी दा, खनेरी च पौंदा, अपना खौड़ विधान सभा च। उ'नें भेजे दा कि इत्थै मते चिरा दी सानूं प्रॉब्लम आ दी ही, देवस्थान पर सोलर लाइटां नेईं हैन, ते एह् खबर असें पैह्लें बी चलाई ही कि एह् जगह जेह्ड़ियां इत्थै सोलर लाइटां प्रोवाइड कीती जान, ते हून एह् लोकें thanks कीते दा मंत्री हुंदा कि उस जगह दे उप्पर सोलर लाइट जेह्ड़ियां हून ओह् लग्गी गेइयां न, फोटो उ'नें उत्थूं भेजे दे। ओह्दे बाद च हून चलने आं अग्गें, इक होर वीडियो साढ़े कोल आए दा कि जेह्ड़े मंकी रोड दे उप्पर फिरदे न, इ'नेंगी लोक उत्थै गै पांदे न, अपना ब्रैड पाई ओड़ेआ जां कोई फ्रूट पाई ओड़ेआ, ते मते सारे एक्सीडेंट बी होंदे। और जिसलै कोई गड्डी आंदी ऐ, सारे मंकी जेह्ड़े जंगला चा उतरियै ते रोड पर आई जंदे न। और उत्थै बच्चें स्कूल जाना होंदा, बड़ी ज्यादा दिक्कत आवा दी। एह् वीडियो सानूं भेजे दा ऐ, एह् ऐ खुग्गा कठाड़ रोड, जेह्ड़ा अखनूर कोला थोह्ड़ा जेहा अग्गें तुस जंदे ओ ना, टांडे कोल, खुग्गा कठाड़ रोड ऐ। इस रोड दे उप्पर तुस दिक्खो, लोक, गड्डी लग्गा दी ऐ, मंकी दौड़ियै पूरे ओह्दे कोल आई जा दे न। ते बांदरें दा इत्थै आतंक पेई गेदा ऐ और इन्नी बुरी हालत होई दी कि बच्चें दा स्कूल जाना मुश्किल होंदा। कल्ला बंदा बी अगर रोड पर कुतै आई जा, समान लेइयै, खोहियै लेई जंदे न। ओह् चांह्दे न इत्थूं दे लोक कि एह् जेह्ड़ा समान लोक गड्डियें च सुट्टा दे न रोड पर, ओह् जंगला च जाइयै पान, ताकि रोड दे उप्पर एह् नेईं आन। केई बंदर जेह्ड़े न, गड्डी थल्लै आनियै मरी जंदे न, बच्चें स्कूल जाना, उ'नेंगी दिक्कत आवा दी। किल्लै कोई ट्रोली दी ट्रोली पूरी औंदी ऐ ते ओह् रोकी लैंदी ऐ रस्ता फिर। ते इस बक्खी अखनूर एडमिनिस्ट्रेशन गी ध्यान देना पौग, ताकि लोकें गी समझाया जा कि भाई, जिन्न कोई समान पाना ऐ, ओह् जंगला च जाइयै पाओ, रोड उप्पर पागे ओ ते ओह्दे कन्नै फिर इ'यै चीजां होनियां जेह्ड़ियां होआ दियां। ओह्दे बाद च हून इक साढ़े कोल वीडियो होर आए दा ऐ। एह् वीडियो ऐ प्राइमरी स्कूल पलाट, नाथल पंचायत खौड़ दे बिच। एह् स्कूल ऐ दे अंदर हून लोकें पाए दा अपना, लाए दा भोऽ, टाटें दे टाट ढेर लाए दे अंदर, अपना जेह्ड़ा घरा दा जिन्ना बी राशन रूशन कोई समान ऐ, डंगरें गी पाने दा चारा, ओह् उत्थै ढेर लाई ओड़े दा। क्योंकि स्कूल बंद होई गेआ, बच्चे शिफ्ट करी ओड़े दूई जगह। हून ओह् सरकारी स्कूल ऐ, बिल्डिंग इ'यां पेदी ऐ, ते जेह्ड़ा जेह्ड़ा मन करा दा अपना समान लाइयै ते भोऽ तोड़े ताड़े अंदर रक्खे दे न उ'नें, ते प्राइमरी स्कूल ते बंद ऐ। ते लोकें दी एह् डिमांड ऐ कि स्कूल अगर बंद करियै बच्चे शिफ्ट कीते न, ते इत्थै कोई होर चीज ऐसी बनाई जा सरकारी, जेह्ड़ी लोकें दे कम्म आवै। एह् लोकें उत्थै जेह्दा जेह्दा अपना चलदा, उ'नें अपना घोऽ बट्ठा लाई ओड़े दा अंदर, ढेर लाई ओड़े दे डंगरें दे चारे दे। ते सरकारी जमीनें पर इ'यै लेहा होआ, ते एह्दे च एजुकेशन डिपार्टमेंट गी बी दिक्खने पौग ते लोकल एमएलए बी दिक्खने पौग। ओह्दे बाद च इक वीडियो साढ़े कोल आए दा, गणेश कुमार होरें भेजे दा ऐ। चनैनी घोरड़ी जेह्ड़ी विधान सभा ऐ, बलवंत सिंह मनकोटिया बीजेपी दे एमएलए न। इत्थै इक मसला ऐ, त्रिल्ला टू पिप्पल रोड ऐ। इस रोड दी इसलै तुस हालत कदें दिक्खो, एह् असें पैह्लें बी इक बारी चलाया हा कि एह् रोड डैमेज होआ दा ऐ, हून टोटली डैमेज होई चुके दा ऐ। गड्डियें दा रिस्क ऐ, जान जोखिम पाइयै लोक जा दे न रोड दे उप्पर। अद्धा अद्धा रोड जेह्ड़ा पूरा डैमेज होई चुके दा उत्थै। ते इस रोड आस्तै पैह्लें बी असें मनकोटिया साहब कन्नै गल्ल कीती, उ'नें आखेआ, "में प्लान च पुआंग इसी, ओह् जल्दी होई जाग।" लेकिन इसलै रोड बड़ी ज्यादा बुरी कंडीशन च ऐ। ते इसलै मनकोटिया साहब, तुसें एक्शन लैने पौना कि एह्दी रिपेयरिंग जल्दी होई जा, नेईं ते एह्दे अग्गें जेह्ड़े ग्रां पौंदे न, त्रिल्ला तो पिप्पल रोड दे कन्नै कन्नै उधमपुरा जिसलै तुस जंदे ओ अग्गें साइड, ते मैक्सिमम जेह्ड़े ग्रां जेह्ड़े न, ओह् कटोई जाने इक दूए कोला। इ'यै इक मेन रोड, अगर एह् डैमेज होई जा ते बड़ा ज्यादा नुकसान लोकें गी उत्थै होना। ते इस बक्खी थोह्ड़ा ध्यान दित्ता जा। लिंक तुहानू असें हून अज्ज भेजी ओड़गे। ओह्दे बाद च चक्रोई दा इक मामला आए दा, आरएसपुरा दा, राकेश कुमार होरें भेजे दा ऐ। ओह् आखा दे कि अस पराने लोक आं इत्थूं दे रौह्ने आह्ले, साढ़े कोल बिजली दे बिल न, डाक्यूमेंट्स पूरे न, जमीनें दे कागज साढ़े नांऽ पर न। मेरे फादर उत्थै इक आटा चक्की करदे हे चक्रोई दे बिच, उं'दी डैथ दे बाद च ओह्दे पर इक जबरन कब्जा करने दी कोशिश होआ दी ऐ। और असें एप्लीकेशनां बी दित्तियां न पुलिस च। ओह् आखदे न कि अपने परमानेंट ओह् लेआओ, अपने कोई सबूत लेआओ कि तुस इत्थूं रौह्ने आह्ले ओ। भाई साहब, बिजली दे बिल ओह् पे करा दे न, ताजा बिल पे कीते दा, ओह्दा फोटो बी तुस कन्नै दिक्खी लैओ। बिजली दे बिल दे कनैक्शन इं'दे पर नांऽ न, लाइसेंस कनैक्शन इं'दे पर नांऽ दा, दादे दे नांऽ दा। 16-17 कनाल इं'दी उत्थै जमीन अपनी उस केह्ड़े एरिये च, ओह् बी फर्द सारे इं'दे गै नांऽ न। होर डाक्यूमेंट्स केह्ड़े चाहिदे न? ते पुलिस थोह्ड़ी कानाकानी करा दी ऐ इ'नेंगी इंसाफ दोआने आस्तै। ते इ'नें इक अपील कीती दी ऐ वीडियो जरिए कि पुलिस ते एडमिनिस्ट्रेशन इं'दा हैल्प करै। ते अस एह् वीडियो एडमिनिस्ट्रेशन गी बी आखगे कि संज्ञान लैन और एसडीपीओ आरएसपुरा बी अपनी टीम भेजन, जेह्ड़ी टीम पैह्लें भेजी दी ही जांच करने आस्तै। एह् फैमिली जेह्ड़ी आखा दी ऐ कि ओह् साढ़ा पक्ष नेईं सुना दे, ओह् दूई बक्खी ज्यादा उं'दे आह्ली बक्खी जा दे न, जि'नें जबरन मशीन उत्थूं उखाड़ी ओड़ी ऐ ते कब्जा करने दी कोशिश करा दे न। एह् तुस वीडियो दिक्खेओ, ओह्दे च उ'नें अपील कीती दी ऐ। एह् लिंक अस एसडीपीओ आरएसपुरा गी भेजगे। जी, 26 तरीक दा असें यानी दरखास्त दित्ती दी ऐ चौंकी अफसर यानी कि चक्रोई, यानी कि उ'नें ना ते मुलजम फड़े ने, ना ही साढ़ा समान जब्त कीता। बिल साढ़े नांऽ ऐ, लाइसेंस साढ़े नांऽ ऐ, जगह दे कागज साढ़े नांऽ ने, ठीक नी? पर फिर भी यानी कि चार बंदे लै के यानी कि पिंड दे ओह् कह रहे ने जी लाइसेंस साढ़े नांऽ ऐ। साढ़ा दादा ते पाकिस्तानी रिफ्यूजी ही। 1986 च केह्ड़ा बंदा यानी कि सेसवैट बगैर यानी कि रजिस्ट्री जमीन खरीद सकदा ही, जां यानी कि रजिस्ट्री यानी कि ओह् कोई बी सरकारी लाइसेंस बनवा सकदा ही? सानू बी दस्सेआ जाए ना, साढ़ा बी यानी कि जन्म यानी कि 1979 दा ऐ, सानू बी दस्सेआ जाए कि पैह्लां यानी कि केह्ड़ा बंदा ही जेह्ड़ा यानी कि सेसवैट बगैर यानी कि लाइसेंस बनवा सकदा ही। साढ़े लाइसेंस दी, साढ़े बिजली बिल दी, यानी कि मशीन दी जगह दी सारी इंक्वायरी होनी चाहिदी ऐ, ठीक नी? असीं यानी कि एसएचओ नूं बी दरखास्त दित्ती ऐ, उ'नें केहा कि तुसीं चौंकी अफसर जां थुआढ़ी वेरीफिकेशन करेगा, साढ़े कोल सबूत ऐ, ठीक नी? ओह्दे बाद यानी कि चौंकी अफसर कोल गे, उ'नें केहा जी तुसीं पंज बंदे लै आओ। देखो, जदों कागज नहीं तुसीं पढ़ सके ते पंज बंदेआं नाल की कर लैना? पंज बंदे ते तुहानू पता यानी कि 500-500 रपेऽ दे सारे खरीद करदे न अजकल, यानी कि सारे खरीद करदे न। मैं साढ़ी उ'नें नहीं मन्नी ऐ। हून असीं सारा अपना रिकार्ड जेह्ड़ा फेसबुक ते चाढ़ छड़ेआ। साढ़ी यानी कि एसडीएम अग्गें, मैडम अग्गें दरखास्त कीती जंदी ऐ। उद्धरों यानी कि जो बी यानी कि गौरमेंट दा बड्डा अफसर ऐ, ओह्दे अग्गें साढ़ी सारेआं दे अग्गें हत्थ जोड़ के विनती ऐ कि साढ़ी एह् जमीन दी पूरी इंक्वायरी कीती जाए, होर जेह्ड़ा बंदा गलत ऐ, ओनू यानी कि जो भी सजा होंदी ऐ देई जाए। मैं अपना आधार कार्ड, पैन कार्ड सारा इस फेसबुक ते चाढ़ छड़ेआ। हून तुसीं इंक्वायरी करनी ऐ, क्योंकि साढ़ी मन्नी निं रेह्। गल्लबात ऐ पैसे दी, साढ़ा कोठा तक लो केह्ड़े दाग ऐ, एह् बाले पेदे जो, एह् देखो इद्धर, एह् बाले पेदे कोठे दे उत्ते। अजें 30 साल हो गए इस बालेआं च ही रैंह्दे, ते साढ़ी प्रापर्टी लोक खाई जंदे न, ठीक नी? 30 साल दा बिल बी असीं दे रहे आं। हून असीं मालक आं, जानी कि हून साढ़ी जानी कि रसीदां कोई भरी जाए ते असीं थोह्ड़ा, जानी कि कैंह्दे जी साढ़े कोल रसीदां ने, और रसीदां दे उत्ते नांऽ बी तुहाडा होना चाहिदा ना। दादा मेरा रफूजी ऐ, असें बिच कागज लाए दा ऐ। नेईं यकीन ते लब्भा राम गांधी नूं पुच्छ लियो, बस लब्भा राम गांधी नूं पुच्छ लियो। ओह्दे बाद च दूआ इक मुद्दा होर ऐ जेह्ड़ा इसलै, ओह् ऐ, एह् इक सानूं मुद्दा भेजे दा एक्स सर्विसमैन ऐ, सूबेदार धनत्तर सिंह होर, एह् आखा दे न कि मतियें जगहें पर कैंप लग्गा दे न, मैडिकल कैंप लगदे जां फिर कोई होर कोई सरकार दियां स्कीमां आंदियां न, ओह्दे आस्तै कैंप लगदे। इंडियन आर्मी बी अपने वेटरन आस्तै कैंप लांदी ऐ, लेकिन अस चाह्न्ने आं कि इक जेह्ड़ा कैंप ऐ, ओह् ग्राएं इलाकें बिच उं'दे आस्तै लाया जा जेह्ड़े बच्चे फौज च भर्थी होना चांह्दे न। ओह्दे च वलंटियर टीमां बनाई जान, जेह्ड़ियां इंडियन आर्मी जां जिला सैनिक बोर्ड दे बंदे उ'नेंगी ट्रेंड करन, क्योंकि भर्थियां अजकल होआ दियां न, जि'यां टीए दी भर्थी ऐ जां फिर ओह्दे बाद च अग्निवीर दी भर्थी ऐ, ते मते सारे ग्राएं पिंडें दे जागत ऐसे न जि'नेंगी नेईं पता लगदा जां जि'नेंगी पूरी जानकारी नेईं ऐ। उं'दे आस्तै सरकार कोई टीमां बनान जेह्ड़ियां ग्राएं पिंडें च जाइयै बच्चें गी भर्थी आस्तै त्यार करन। फौज दी संख्या आखा दे घटदी जा दी ऐ, एह्दे आस्तै सानूं चाहिदा कि फौज दी संख्या ज्यादा होए, ज्यादा कोला ज्यादा लोक जेह्ड़े भर्थी होन। ते साथियो, एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो, वीडियो, मुद्दे जेह्ड़े आए दे हे। ते कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर और कमेंट्स भी जरूर करना। तुस सुनी लैओ बाबे दी टकोह्दी।